आसत्येन रजसा वर्तमानो निवेशयन्नमृतम् मर्त्यम् च हिरण्ययेन सविता रथेना देवो याति भुवना विपश्यन् अग्निम् दूतम् गृणीमहे होतारम् विश्ववेदसम् अस्य यज्ञस्य सुक्रतुम् येषामीशे पशुपतिः पशूनाम् चतुष्पदामुदजद्विपदाम् निष्क्रीतोऽयम् यज्ञियम् भागमेतुरायस्पोषाय यजमानस्य सन्तु ॐ अधिदेवता प्रत्यधिदेवता सहिताय भगवते आदित्याय नमः। आसत्येन रजसा वर्तमानो निवेशयन्नमृतम् मर्त्यम् च हिरण्ययेन सविता रथेना देवो याति भुवना विपश्यन् अग्निम् दूतम् गृणीमहे होतारम् विश्ववेदसम् अस्य यज्ञस्य सुक्रतुम् येषामीशे पशुपतिः पशूनाम् चतुष्पदामुदजद्विपदाम् निष्क्रीतोऽयम् यज्ञियम् भागमेतुरायस्पोषाय यजमानस्य सन्तु ॐ अधिदेवता प्रत्यधिदेवता सहिताय भगवते आदित्याय नमः। आसत्येन रजसा वर्तमानो निवेशयन्नमृतम् मर्त्यम् च हिरण्ययेन सविता रथेना देवो याति भुवना विपश्यन् अग्निम् दूतम् गृणीमहे होतारम् विश्ववेदसम् अस्य यज्ञस्य सुक्रतुम् येषामीशे पशुपतिः पशूनाम् चतुष्पदामुदजद्विपदाम् निष्क्रीतोऽयम् यज्ञियम् भागमेतुरायस्पोषाय यजमानस्य सन्तु ॐ अधिदेवता प्रत्यधिदेवता सहिताय भगवते आदित्याय नमः। आसत्येन रजसा वर्तमानो निवेशयन्नमृतम् मर्त्यम् च हिरण्ययेन सविता रथेना देवो याति भुवना विपश्यन् अग्निम् दूतम् गृणीमहे होतारम् विश्ववेदसम् अस्य यज्ञस्य सुक्रतुम् येषामीशे पशुपतिः पशूनाम् चतुष्पदामुदजद्विपदाम् निष्क्रीतोऽयम् यज्ञियम् भागमेतुरायस्पोषाय यजमानस्य सन्तु ॐ अधिदेवता प्रत्यधिदेवता सहिताय भगवते आदित्याय नमः। आसत्येन रजसा वर्तमानो निवेशयन्नमृतम् मर्त्यम् च
हिरण्ययेन सविता रथेना देवो याति भुवना विपश्यन् अग्निम् दूतम् गृणीमहे होतारम् विश्ववेदसम् अस्य यज्ञस्य सुक्रतुम् येषामीशे पशुपतिः पशूनाम् चतुष्पदामुत च द्विपदाम् निष्क्रीतोऽयम् यज्ञियम् भागमेतुरायस्पोषाय यजमानस्य सन्तु ॐ अधिदेवता प्रत्यधिदेवता सहिताय भगवते आदित्याय नमः आसत्येन रजसा वर्तमानो निवेशयन्नमृतम् मर्त्यम् च हिरण्ययेन सविता रथेना देवो याति भुवना विपश्यन् अग्निम् दूतम् गृणीमहे होतारम् विश्ववेदसम् अस्य यज्ञस्य सुक्रतुम् येषामीशे पशुपतिः पशूनाम् चतुष्पदामुत च द्विपदाम् निष्क्रीतोऽयम् यज्ञियम् भागमेतुरायस्पोषाय यजमानस्य सन्तु ॐ अधिदेवता प्रत्यधिदेवता सहिताय भगवते आदित्याय नमः आसत्येन रजसा वर्तमानो निवेशयन्नमृतम् मर्त्यम् च हिरण्ययेन सविता रथेना देवो याति भुवना विपश्यन् अग्निम् दूतम् गृणीमहे होतारम् विश्ववेदसम् अस्य यज्ञस्य सुक्रतुम् येषामीशे पशुपतिः पशूनाम् चतुष्पदामुत च द्विपदाम् निष्क्रीतोऽयम् यज्ञियम् भागमेतुरायस्पोषाय यजमानस्य सन्तु ॐ अधिदेवता प्रत्यधिदेवता सहिताय भगवते आदित्याय नमः आसत्येन रजसा वर्तमानो निवेशयन्नमृतम् मर्त्यम् च हिरण्ययेन सविता रथेना देवो याति भुवना विपश्यन् अग्निम् दूतम् गृणीमहे होतारम् विश्ववेदसम् अस्य यज्ञस्य सुक्रतुम् येषामीशे पशुपतिः पशूनाम् चतुष्पदामुत च द्विपदाम् निष्क्रीतोऽयम् यज्ञियम् भागमेतुरायस्पोषाय यजमानस्य सन्तु ॐ अधिदेवता प्रत्यधिदेवता सहिताय भगवते आदित्याय नमः आसत्येन रजसा वर्तमानो निवेशयन्नमृतम् मर्त्यम् च हिरण्ययेन सविता रथेना देवो याति भुवना विपश्यन्
अग्निम् दूतम् गृणीमहे होतारम् विश्ववेदसम् अस्य यज्ञस्य सुक्रतुम् येषामीशे पशुपतिः पशूनाम् चतुष्पदामुत च द्विपदाम् निष्क्रीतोऽयम् यज्ञियम् भागमेतुरायस्पोषाय यजमानस्य सन्तु ॐ अधिदेवता प्रत्यधिदेवता सहिताय भगवते आदित्याय नमः ॐ आसत्येन रजसा वर्तमानो निवेशयन्नमृतम् मर्त्यम् च हिरण्ययेन सविता रथेना देवो याति भुवना विपश्यन् अग्निम् दूतम् गृणीमहे होतारम् विश्ववेदसम् अस्य यज्ञस्य सुक्रतुम् येषामीशे पशुपतिः पशूनाम् चतुष्पदामुत च द्विपदाम् निष्क्रीतोऽयम् यज्ञियम् भागमेतुरायस्पोषाय यजमानस्य सन्तु ॐ अधिदेवता प्रत्यधिदेवता सहिताय भगवते आदित्याय नमः आसत्येन रजसा वर्तमानो निवेशयन्नमृतम् मर्त्यम् च हिरण्ययेन सविता रथेना देवो याति भुवना विपश्यन् अग्निम् दूतम् गृणीमहे होतारम् विश्ववेदसम् अस्य यज्ञस्य सुक्रतुम् येषामीशे पशुपतिः पशूनाम् चतुष्पदामुत च द्विपदाम् निष्क्रीतोऽयम् यज्ञियम् भागमेतुरायस्पोषाय यजमानस्य सन्तु ॐ अधिदेवता प्रत्यधिदेवता सहिताय भगवते आदित्याय नमः ॐ आसत्येन रजसा वर्तमानो निवेशयन्नमृतम् मर्त्यम् च हिरण्ययेन सविता रथेना देवो याति भुवना विपश्यन् अग्निम् दूतम् गृणीमहे होतारम् विश्ववेदसम् अस्य यज्ञस्य सुक्रतुम् येषामीशे पशुपतिः पशूनाम् चतुष्पदामुत च द्विपदाम् निष्क्रीतोऽयम् यज्ञियम् भागमेतुरायस्पोषाय यजमानस्य सन्तु ॐ अधिदेवता प्रत्यधिदेवता सहिताय भगवते आदित्याय नमः आसत्येन रजसा वर्तमानो निवेशयन्नमृतम् मर्त्यम् च हिरण्ययेन सविता रथेना देवो याति भुवना विपश्यन् अग्निम् दूतम् गृणीमहे होतारम् विश्ववेदसम् अस्य यज्ञस्य सुक्रतुम्
येषामीशे पशुपतिः पशूनाम् चतुष्पदामुत च द्विपदाम् निष्क्रीतोऽयम् यज्ञियम् भागमेतुरायस्पोषाय यजमानस्य सन्तु ॐ अधिदेवता प्रत्यधिदेवता सहिताय भगवते आदित्याय नमः ॐ आसत्येन रजसा वर्तमानो निवेशयन्नमृतम् मर्त्यम् च हिरण्ययेन सविता रथेना देवो याति भुवना विपश्यन् अग्निम् दूतम् गृणीमहे होतारम् विश्ववेदसम् अस्य यज्ञस्य सुक्रतुम् येषामीशे पशुपतिः पशूनाम् चतुष्पदामुत च द्विपदाम् निष्क्रीतोऽयम् यज्ञियम् भागमेतुरायस्पोषाय यजमानस्य सन्तु ॐ अधिदेवता प्रत्यधिदेवता सहिताय भगवते आदित्याय नमः आसत्येन रजसा वर्तमानो निवेशयन्नमृतम् मर्त्यम् च हिरण्ययेन सविता रथेना देवो याति भुवना विपश्यन् अग्निम् दूतम् गृणीमहे होतारम् विश्ववेदसम् अस्य यज्ञस्य सुक्रतुम् येषामीशे पशुपतिः पशूनाम् चतुष्पदामुत च द्विपदाम् निष्क्रीतोऽयम् यज्ञियम् भागमेतुरायस्पोषाय यजमानस्य सन्तु ॐ अधिदेवता प्रत्यधिदेवता सहिताय भगवते आदित्याय नमः ॐ आसत्येन रजसा वर्तमानो निवेशयन्नमृतम् मर्त्यम् च हिरण्ययेन सविता रथेना देवो याति भुवना विपश्यन् अग्निम् दूतम् गृणीमहे होतारम् विश्ववेदसम् अस्य यज्ञस्य सुक्रतुम् येषामीशे पशुपतिः पशूनाम् चतुष्पदामुत च द्विपदाम् निष्क्रीतोऽयम् यज्ञियम् भागमेतुरायस्पोषाय यजमानस्य सन्तु ॐ अधिदेवता प्रत्यधिदेवता सहिताय भगवते आदित्याय नमः आसत्येन रजसा वर्तमानो निवेशयन्नमृतम् मर्त्यम् च हिरण्ययेन सविता रथेना देवो याति भुवना विपश्यन् अग्निम् दूतम् गृणीमहे होतारम् विश्ववेदसम् अस्य यज्ञस्य सुक्रतुम् येषामीशे पशुपतिः पशूनाम् चतुष्पदामुत च द्विपदाम्
निष्क्रीतोऽयम् यज्ञियम् भागमेतुरायस्पोषाय यजमानस्य सन्तु। ॐ अधिदेवता प्रत्यधिदेवता सहिताय भगवते आदित्याय नमः। ॐ आसत्येन रजसा वर्तमानो निवेशयन्नमृतम् मर्त्यम् च हिरण्ययेन सविता रथेना देवो याति भुवना विपश्यन्। अग्निम् दूतम् गृणीमहे होतारम् विश्ववेदसम् अस्य यज्ञस्य सुक्रतुम्। येषामीशे पशुपतिः पशूनाम् चतुष्पदामुदजद्विपदा। निष्क्रीतोऽयम् यज्ञियम् भागमेतुरायस्पोषाय यजमानस्य सन्तु। ॐ अधिदेवता प्रत्यधिदेवता सहिताय भगवते आदित्याय नमः। आसत्येन रजसा वर्तमानो निवेशयन्नमृतम् मर्त्यम् च हिरण्ययेन सविता रथेना देवो याति भुवना विपश्यन्। अग्निम् दूतम् गृणीमहे होतारम् विश्ववेदसम् अस्य यज्ञस्य सुक्रतुम्। येषामीशे पशुपतिः पशूनाम् चतुष्पदामुदजद्विपदा। निष्क्रीतोऽयम् यज्ञियम् भागमेतुरायस्पोषाय यजमानस्य सन्तु। ॐ अधिदेवता प्रत्यधिदेवता सहिताय भगवते आदित्याय नमः। ॐ आसत्येन रजसा वर्तमानो निवेशयन्नमृतम् मर्त्यम् च हिरण्ययेन सविता रथेना देवो याति भुवना विपश्यन्। अग्निम् दूतम् गृणीमहे होतारम् विश्ववेदसम् अस्य यज्ञस्य सुक्रतुम्। येषामीशे पशुपतिः पशूनाम् चतुष्पदामुदजद्विपदा। निष्क्रीतोऽयम् यज्ञियम् भागमेतुरायस्पोषाय यजमानस्य सन्तु। ॐ अधिदेवता प्रत्यधिदेवता सहिताय भगवते आदित्याय नमः। आसत्येन रजसा वर्तमानो निवेशयन्नमृतम् मर्त्यम् च हिरण्ययेन सविता रथेना देवो याति भुवना विपश्यन्। अग्निम् दूतम् गृणीमहे होतारम् विश्ववेदसम् अस्य यज्ञस्य सुक्रतुम्। येषामीशे पशुपतिः पशूनाम् चतुष्पदामुदजद्विपदा। निष्क्रीतोऽयम् यज्ञियम् भागमेतुरायस्पोषाय यजमानस्य सन्तु।
ॐ अधिदेवता प्रत्यधिदेवता सहिताय भगवते आदित्याय नमः। आसत्येन रजसा वर्तमानो निवेशयन्नमृतम् मर्त्यम् च हिरण्ययेन सविता रथेना देवो याति भुवना विपश्यन् अग्निम् दूतम् गृणीमहे होतारम् विश्ववेदसम् अस्य यज्ञस्य सुक्रतुम् येषामीशे पशुपतिः पशूनाम् चतुष्पदामुदजद्विपदा निष्क्रीतोऽयम् यज्ञियम् भागमेतुरायस्पोषाय यजमानस्य सन्तु। ॐ अधिदेवता प्रत्यधिदेवता सहिताय भगवते आदित्याय नमः। आसत्येन रजसा वर्तमानो निवेशयन्नमृतम् मर्त्यम् च हिरण्ययेन सविता रथेना देवो याति भुवना विपश्यन् अग्निम् दूतम् गृणीमहे होतारम् विश्ववेदसम् अस्य यज्ञस्य सुक्रतुम् येषामीशे पशुपतिः पशूनाम् चतुष्पदामुदजद्विपदा निष्क्रीतोऽयम् यज्ञियम् भागमेतुरायस्पोषाय यजमानस्य सन्तु। ॐ अधिदेवता प्रत्यधिदेवता सहिताय भगवते आदित्याय नमः। आसत्येन रजसा वर्तमानो निवेशयन्नमृतम् मर्त्यम् च हिरण्ययेन सविता रथेना देवो याति भुवना विपश्यन् अग्निम् दूतम् गृणीमहे होतारम् विश्ववेदसम् अस्य यज्ञस्य सुक्रतुम् येषामीशे पशुपतिः पशूनाम् चतुष्पदामुदजद्विपदा निष्क्रीतोऽयम् यज्ञियम् भागमेतुरायस्पोषाय यजमानस्य सन्तु। ॐ अधिदेवता प्रत्यधिदेवता सहिताय भगवते आदित्याय नमः। आसत्येन रजसा वर्तमानो निवेशयन्नमृतम् मर्त्यम् च हिरण्ययेन सविता रथेना देवो याति भुवना विपश्यन् अग्निम् दूतम् गृणीमहे होतारम् विश्ववेदसम् अस्य यज्ञस्य सुक्रतुम् येषामीशे पशुपतिः पशूनाम् चतुष्पदामुदजद्विपदा निष्क्रीतोऽयम् यज्ञियम् भागमेतुरायस्पोषाय यजमानस्य सन्तु। ॐ अधिदेवता प्रत्यधिदेवता सहिताय भगवते आदित्याय नमः।
आसत्येन रजसा वर्तमानो निवेशयन्नमृतम् मर्त्यम् च हिरण्ययेन सविता रथेना देवो याति भुवना विपश्यन् अग्निम् दूतम् गृणीमहे होतारम् विश्ववेदसम् अस्य यज्ञस्य सुक्रतुम् येषामीशे पशुपतिः पशूनाम् चतुष्पदामुदजद्विपदाम् निष्क्रीतोऽयम् यज्ञियम् भागमेतुरायस्पोषाय यजमानस्य सन्तु ॐ अधिदेवता प्रत्यधिदेवता सहिताय भगवते आदित्याय नमः।